हमर बीच श्यामा साहू जी हे, जो पार्षद हे और नगर निगम में लगातार जो अपन क्षेत्र के मुद्दा हे, वार्ड के जेन समस्या हे और वार्ड के साथ साथ जो धमतरी नगर निगम के जेन समस्या हे, ओला निगम के सभा में हमेशा उठात रहिथे, उठाए के साथ प्रखरता के साथ बात रखथे और बात ल रखे के साथ लोगन के जेन समस्या हे ओला निदान करे बर हमेशा तत्पर रहिथे। और आप देखत हो जोहार जगह, मैं उपेंद्र कुमार साहू। साहू जी, ये जे अभी निगम में डस्टबिन घोटाला के जेन मामला हे, ओकर बारे में का कहू आप मन ह? डस्टबिन घोटाला में मैं तो पहिलीच भी उठाए हों ये बात ला कि डस्टबिन घोटाला, हमर जनता के पैसा ला ला के ये जतना कांग्रेसी पार्षद हे, वो फालतू में खर्चा करत हे। तो मैं एला कई बार आयुक्त के चैम्बर में जाके बोले हों कि ये डस्टबिन घोटाला ला कुछ अच्छा से कार्रवाई करो सर करके, तो अभी तक के कार्रवाई नहीं करे हे। डस्टबिन के साथ साथ कचरा हे हाईवे रोड, कभी छत्तीसगढ़ में उतना सुंदर हाईवे रोड बने नहीं रहिस हे, वो अतना अच्छा बने हे। ओकर बाद हमर निगम के कर्मचारी जो ठेका दे हे महापौर ह, वो ठेकेदार सन मिली भगत करके 90 लाख पैसा ओकर खाता में डाल डरे हे। अउ हमर निगम के कचरा ला अलग-अलग छांट के ओला खातू बनाए जाथे, ना कि ओला कोई भी जगह फालतू जगह हे करके ओला वहाँ डाले जाथे। तो कचरा ला वहाँ रोड में डाल दे हे, ओकर बर भी हमर जतना पार्षद हन बीजेपी के, ओला भी आज उठाए हन, ओकर बाद भी अभी तक के कोई सुनाई नहीं हे। ऐसे कई ठन घोटाला हे, जेला मैं हा बताहूँ तो दिन भर पुर जही। अच्छा, जैसे कि अब देखे हन कि आप मन जैसे आपके मंडली के रिहिस पूरा जो पार्षद दल हे भाजपा के, ओकर बाद तुरंत वो मुरुम डाल दे रहिस, ओकर बारे में का कहू? ओकर बारे में भी हम अभी कलेक्टर महोदय ला पत्र लिखे हन कि एकर मुरुम डाले हे, कभी खुदन खास्ता कोई गाड़ी ओमे चल गे तो पूरा गाड़ी साथ साथ जही, ओकर साथ साथ लोगन बैठे रही, ओकर तो मौत के घाट उतार दी। एकर नाम से कलेक्टर महोदय ला भी पत्र जारी करे हन कि एकर जल्दी से जल्दी कार्रवाई करे जाए और कार्रवाई के साथ साथ उनका जितना 90 लाख ठेकेदार ला पैसा वहन करे हे, वो पैसा ल वापस ला दे। अच्छा, जैसे अभी डंपिंग ग्राउंड में आग लगत रहिस हे, का ओकर पीछे कोई साजिश हो सकथे? साजिश हे, ओकरो पीछे साजिश हे। जतना ये कांग्रेस के अभी जनप्रतिनिधि हे, वो जतना कांग्रेस के जनप्रतिनिधि मात्र घोटाला के सिवाय कुछ नहीं हे। 15 साल ले इंकर बैठे रहिस हे, 15 साल ले बीजेपी के सरकार रहिस हे, एक नंबर काम चले हे, एक नंबर रोड रद्दा, पानी, बिजली, जंगल ला काट काट के रोड दे हे, बिजली दे हे, पानी दे हे, सब चीज दे हे। एमन ला सहन नहीं होथे। 4 साल में अब तो हमन नहीं आन करके जतना खाना हे ओतना खा लेन करके, जतना बनत हे ओतना खाए के काम करत हे कांग्रेस, अउ कुछ काम नहीं करत अभी हे। जैसे धमतरी शहर नगर निगम क्षेत्र के जेन रोड मन हाबे, ओकर जेन हालत हाबे, ओकर बारे में का कहू आप मन? हमर छत्तीसगढ़िया बने हो कथे मुख्यमंत्री जी हा, भूपेश बघेल हा, मात्र बांटी अउ भांवरा बन के छत्तीसगढ़ी नहीं कहे जाए। जैसे मैं अभी छत्तीसगढ़ी में बोलत हों, वैसने छत्तीसगढ़ी में वो बोल के बताए। अउ छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के जो मांग रहिस हे, जो गंगा जल ला धर के कसम खाए रहिस हे कि मैं आज दारू भट्ठी बंद करहूँ करके, आज मोर बहिनी, दाई, दीदी मन हा अपन बेटा ला दारू के शिकार बना के देखत हे। मैं सामने में, हॉस्पिटल के सामने में मोर कैंटीन हे, मैं खड़े होके देखत रथों, जतना दारू पीने वाला हा, अब ओकर दाई, बहिनी, बाई मन हा ला ला के भर्ती करत हे। थोड़ा बहुत अपन कमई ला तो पूरा हॉस्पिटल में ले जात हे, तो ये का के छत्तीसगढ़िया भूपेश सरकार हरे? अउ बोलथे कि मैं हा, एक तरफ बोलथे, मैं कभी जीवन में दारू ला बंदे नहीं करूं। अच्छा, तो जेन मुद्दा लेके आ रहिस ओहा, जेन घोषणा पत्र में शामिल करिस दारू शराबबंदी, ओकर बारे में तो ना करे, तो ओकर बारे में का कहू आप मन? ओकर बारे में का कहबो, अब तो चल दिस, चल दिस, मात्र 4 महीना अउ रही, अब तो चुनाव लड़ना हे। सब पब्लिक भी जान डरिस कि 4 साल में हमन ला कतना त्रस्त करे हे करके, तो वो त्रस्त ला पब्लिक बताही अभी 2 महीना में। हम का बताबो, पब्लिक बताही। अपन बेटा, अपन बेटी बेटा ला ऐसे नशाखोरी, जाओ ना देखो गांव गांव में छोटे छोटे बच्चा, 10 साल, 8 साल के बच्चा मन नशाखोरी करत हे। अच्छा, जैसे धमतरी में अभी जेन हिसाब से चलत हे नशा, अवैध शराब के बिक्री होगे, चाहे गांजा के हो, और ओकर साथ में जेन नशीली दवाई मन के सेवन हो, तो ओकर बारे में का कहू? ओकर बारे में भी मैं का बोलहूँ, मैं तो कई बार शासन प्रशासन ला पत्र लिख के जारी कर डरे हूँ। जगह जगह पुलिस थाना में आए दिन जा जा के बोलत हूँ कि एला जब्ती करो, जब्ती करो करके, लेकिन एक तरफ हमरा जब्ती करे बर आथे, दूसरा तरफ जाके पूछत हन जब्ती माल कहाँ है करके, तो जब्ती माल ला हमला दिखाएच नहीं। फिर तरी जो विकास कार्य होवत कि नहीं होत निगम क्षेत्र में? कोई विकास कार्य नहीं होथे। विकास कार्य ओला थोड़े कहे जाथे, विकास कार्य पूरा 40 वार्ड में करतिस ना, तब विकास कार्य ला समझतेंव। यहाँ 21 पार्षद हे कांग्रेस के, वो 21 पार्षद कांग्रेस के वार्ड में ही विकास कार्य होथे, 19 पार्षद के वार्ड में कोई विकास कार्य नहीं होथे। त मैं हा अपन विजय देवांगन महापौर ला पूछना चाहत हूँ कि ये 19 वार्ड में चुनाव लड़ही का? 21 वार्ड में, 19 वार्ड के पार्षद हन हमन ह बीजेपी के, वहाँ का वो चुनाव लड़े बर नहीं जाही? ओ दिन मजा बताही पब्लिक ह कि 19 वार्ड में कौन से काम करे हस अउ कौन से काम नहीं करे हस। आज मैं देखथों नगर निगम में वो ह महापौर के रूप में हावे अउ अभी विधानसभा के तैयारी करत हे। कौन से मुद्दा लेके विधानसभा के तैयारी करही भाई मोर? मैं पूछथों विजय देवांगन महापौर ला, वो पहले बच के रहू ताकि कांग्रेस ला वोटे मत दू। तो अभी का जेन घोषणा करत हे भूपेश बघेल कि मैं धान के खरीदी रकम ला बढ़ाहूँ अउ जोन बड़े-बड़े घोषणा करत हे, का वो पूरा कर पाही वो? धान खरीदी ला भूपेश बघेल नहीं करत हे। भूपेश बघेल ह मात्र अउ मात्र हमर भाई किसान मन ला ना लालीपाप दिखात हे। धान खरीदे ला तो केंद्र करत हे, नरेंद्र मोदी 2300 देत हे, मात्र ये ह 2500 करे हूँ करके बोलत हे, 300, मात्र 300 देत हे। अच्छा। 2300 ला हमर केंद्र के सरकार देत हे, हाँ। 300 ला ये देत हे अउ 300 ला देत हे, ओकर बाद भी चार किस्त म करके देत हे भाई मोर, 500-500 करके। ओ 500 ला तो भाई मन ह झोंकथे अउ दारू पिए ल चल देथे, वहू म खतम हो जाथे। तो अभी जेन चुनाव हवे, विधानसभा चुनाव हे, तो भाजपा के का रणनीति रही एमे? भाजपा के जोर तोर राजनीतिक रही। भाजपा में जेला भी प्रत्याशी चुन के देथे हमर भाजपा ह, ओकर बर बढ़ चढ़ के हिस्सा लेबो अउ बढ़ चढ़ के हम काम करबो। अच्छा, तो का भाजपा के अगर कभी सरकार आ जाए तो काम का दिखही? हाँ, जरूर काम दिखही। जैसे 15 साल ले काम दिखिस हे बीजेपी के, वैसे अभी भी दिखही। अउ ये जतना नशाखोरी हे, ओला हमर ऊपर के बड़े नेता मन ह कुछ तो राय सोचे हे कि एकर लिए हमन ह का करबो। अब ओला घोषणा पत्र में लिखही, तब बताबो, अभी हमन कुछ नहीं बता सकन। अभी जैसे धमतरी में जे हिसाब से अवैध तरीके से प्लॉटिंग होत हे, धड़ल्ले से होत हे, ओकर बारे में का कहू? अवैध प्लाटिंग होत हे, वो सब कांग्रेस के राजनीतिक हरे। कांग्रेस करा तो पैसा है नहीं। 15 साल ले एमन हा लाला टाइप के रिहिन हे, तो कहाँ से पैसा लान? एकर सेती ना हर चीज में एमन घोटाला ऊपर घोटाला। यहाँ तक के मैं देखे हूँ कि जेकर जमीन नहीं है, ओकर जमीन ला भी हड़पे के काम कर देथे कांग्रेस ह। अच्छा, जैसे अभी अवैध प्लॉटिंग होवत हे, नवा नवा बस्ती बसत जात हे, अउ जेन पहले के जेन ड्रेनेज सिस्टम होत हे, वो खतम हो जात हे, ओकर बारे में का कहू? ओकर बारे में हमन ह, जैसे अभी हमर सत्ता आत हे, तो ये सब चीज ला हमन ह अच्छा से करबो, अउ जेला एमन ह पैसा कमात हे, वहाँ हमन पैसा कमा के नहीं देन, हमन ह उकर मन के रख रखाव के लिए सोचबो। मतलब कार्य लोगन के विकास के होही? हाँ, कार्य लोगन के हिसाब से हमन कार्य करबो, जैसे पब्लिक चाहत हे वैसे हमर कार्य रही बीजेपी के।